आज हांव तिळू पणसाचो खोटो करतस म्हळ्यार तिळू पणसो मोव न्हय तें मुद्द करूं वताना त्या वाटिल्या रे पीठ वटू पातळ जाता ताजे खातीर हांवें तो वांटून घेवन ताका तांदळार बरसून घेवन खोटो करचें आतां पळय हो पुरो पणसांदो करून घर काडून दवरला तिळू पणस सोडत सुलभ दवरून पिसुळें जालें घर पुरो वगी वगी काडूं येता आतां हो घर काडून दवरला आतां पुरो हें हांव चलयता आतां हे पणसा घर पुराय सोडवून घेवन जालो हें तिळू घर न्हय तेचें तिळू घर म्हळ्यार मोव आसता आतां हाका सोडवून जाले पर्यंत आनीक हें मोव जालो वांटूचें मस्त सुलभ जाता आतां हें कशें वांटूच म्हणल्यार हाका अशी थोडो घर घेवचो इतू घर घेतलो एक अर्द हें मिक्सी घर घेवचो आनीक ताका थोडें गोड घालचें मस्तें गोड जावका म्हणा पणसा गोडसाण पडोवन गोड घाला ती आनी थोडें मीठ घेवचें आनीक हरव दवरला हें पुरा वांटून जाल्ली पर्यंत हाका जाय जाल्यार रव मिक्स करचो तें देखून आतां हें हांव वांटून हाडटा हो पुरा घरूय हो वांटून हें हाडटा आतां हो घर पुराय म्हगेलो वांटून जालो पळय न्हयची वांटून जालो पळय हें लास्ट काणू पुरो वांटून जालो हाका आतां हें वांटून पळय रेडी जालें पळय कशें पातळशें जालां पळय तें देखून हें मुद्द करूंक बसून दवरल्यार तांदळाक हें रवो तें गट्टी जायना तें देखून मुद्दो पानार दावची विलावारी ताजे खातीर हांव तें कोट्यान भरचें आतां हाका थोडी सोय घालता सादारण सोय कितली घाली येता तुमी चडी घाली येता उणें घाली येता हांव ताका थोडी सोय घाली एक अर्द वड्याची सोय घाली एक वड्या लागीं सोय घाली सोय बसील न्हय हाका रव घालता रवो कशें म्हळ्यार तें ताका धरला तितलो रव घालता लॅक ना म्हळ्यार ही मस्त सुकी करूं नज तें कणी पुलच्याक जावका न्हय तें देखून न्हू आनी पळय सादारण 2 ग्लास रवो घालो आनी एक घेता इतलो पुरो म्हळ्यार मस्त सुकी केल्यार कोटो गटी जाता चिकी पातळशें रबका आमगेर आतां कोट्या पिठांनी कशी मस्त एक घट्टी म्हूण आसा ना तशी पळय रव रव दिसतास हें आतां तिंबू न्हू लायक हडवड जाता रव समज तिंबता आतां एक घडी हांव हें दांबून दांबून सोडता चिकी राबून मागीर घालता तें तुमी एक पटी करून पळयात म्हाका कितली फोवाक कितली पणसाक कितले रव घालता म्हळ्यार तें मागीर लॅक ना त्या हाका समजावन तें पणस पळोवन न्हू घालचें ताका गोडा मीठ घाला हांवें तुमी जाय जाल्यार गोडा मीठ टेस्ट पळोवन घेया ती आनी ताका रव बरशी ती आतां हें आतां बसून दवरून सोडता पळय पळय हें देंवन तस पळय अशी हें आतां एक घड अर्द घंटो बरें हांव तिंबून दवरता हें कणी तिंबो कणशी दिसतास पळय लायक जावन घेवन पळय दिसना माय तें आतां तिंबता समज मागीर शिजयले फुडें लायक जाता खोट्टो हें दाबून दवरून सोडटा आतां हें पळय रवो लायक जावन तिंबलो समज राव दिसतास पळय तर लायक जावन घेवन समज तिंबलो समज एक अर्द घंटो बरी हांवें हातू पणसांतू मिक्स करून घेवन दवरलें पळय अशें तिळू पणसाचें पातळ जाता पळय ताका जाय जाल्यार तितलें कितली तें हें अशें पातळशें राबता तितलें रव बरशिला जालें रव आनी सोय आतां हें हांव हातू कोट्यान भरता तो कोट्टो शिजत घालता पळय तें लायक पेडावणा उबयलें गॅस्टीक सान करता खाता उबेतस आतां हांवें उबेरी दवरून जालो पळय वयर फुल्ल कोटो दवरून जालो आतां हें सादारण म्हणटा की एक मुक्काल घंट्या वयर शिजूका म्हळ्यार तुमी उडदो कोटो वग्गी शिजता हें पणसा कोटो दवरून शिजूची की लेट त्या देखून मुक्काल घंटो 1 घंट्याला दवरल्यार व्हड न्ही मागीर उणी शिजलो म्हूण जावचें नाका आतां हें फुल्ल दवरलां हांवें पळय आतां लायक उबेतस आतां हें हांव दांपिता आनी एक मुक्काल घंट्याला म्हणटाना ओपन करता आतां हें कोट्टो शिजलो कशी उबेता पळय
सूपर खोटो शिरला. हाय एक प्लेट काडटा कशी पळय उबे तस सूपर जाला. म्हगेलें गोड चिक्के डार्क कलर आशिल्लें तें दखून हाका चिक्के डार्क कलर येयलें. नाजाल्यार चंद हळदी हळदी पळय कितली लाय एक जावं निकळ तस. हाय होऊन जाता सूपर जाला. मोड मोड जाला मुद्दो खोटो पळय तिळू पणसा खोटो कितलो लायक जाला म्हळ्यार तें पीठ मस्त सुकें आसल्यार चिकी गटी जाता. हें मोवाळ आशिल्लें दखून येवन मोवाळ जालो खोटो. जाल्यार पणसाचे मुद्दे पान्नार मुद्द करची पडशी अशी खोट्टो केल्यार हाजी रुची वेगळी. तुमी एक पाटी अशी तिळू पणसाचे खोट्टो करून पळयात ती ताजी खावन रुच पळयात मागीर तुमी केन्ना अशी करता ती.